भोजपुरी। रिकॉर्डिंग बाय अजमेर स्टूडियो दिल्ली। आप सुन रहे हैं ARS फिल्म भोजपुरी को। सुनाए साथी देवरा के खेला सैया के बाहर से आवेंदा। सुनाए साथी देवरा के खेला सैया के बाहर से आवेंदा। राती के टुरले बाके किली कहले भीतरी घुसावेंदा। राती के टुरले बाके किली कहले भीतरी घुसावेंदा। Presented by ARS फिल्म भोजपुरी। रिकॉर्डिंग बाय अजमेर स्टूडियो दिल्ली। आप सुन रहे हैं ARS फिल्म भोजपुरी को। देखे में लागे उत्तम बहुत नादान हो। छतिया दबा के उत्तम करता जियान हो। बारत बाबू सखी तनी न लजाला लगे हुआ में तम बहुत गिजेला। देखे में लागे उत्तम बहुत नादान हो। छतिया दबा के उत्तम करता जियान हो। बारत भाउर सखी तनिको न लजाला लगे हुआ बेतम बहुत गिजेला। कैसे समझाई सखी उपगलायु टिके ओकरा समझावेंदा। रतिया में तुरले बाके किली कहले भीतरी घुसावेंदा। रतिया में तुरले बाके किली कहले भीतरी घुसावेंदा। आप सुन रहे हैं ARS फिल्म भोजपुरी को। राइटर रामू सैयाम बाती तनी मानी देवराया नारी पलटे पलानी। चुमल चाहेला दुनु हम गाल के देता हमारी जवानी डीजेला। राइटर रामू सैयाम बाती तनी मानी देवराया नारी पलटे पलानी। चुमल चाहेला दुनु हम गाल के देता हमारी जवानी डीजेला। राजेश रिमझिम पिया बाती मानी जाके ही ओकरा समझावेंदा। रतिया में तुरले बाके किली कहले भीतरी घुसावेंदा। रतिया में तुरले बाके किली कहले भीतरी घुसावेंदा।